फिलिप्पै नगरम पौल अन सिलास। शाऊल पुरा रोम राज्यमती परवास करानी वक्त यो हिना पौल आ रोमी नामनो उपयोग कराना लाग्यो। एक दन पौल अन सिलास आ फिलिप्पै नगरम येशूनो सुसमाचार बोलाना वास्तर गया। यो शहरना बाहरनी नदीना कोंटा पर प्रार्थनाना वास्तर जमा हुएला लोकू आड़ी गया। ह्या हिवन लुदिया नामनी एक बेपारनी बाई मिली। यो देव पर प्रेम करती थी अन हिनी आराधना करती थी। देवे लुदियाना मन खोल्यो अन ही येशूना सुसमाचार पर विश्वास मेल्यो अन फेरी ही हिना परिवार केळ बाप्तिस्मो लिदो। हे पौल अन सिलास हवन हिना घर बुलाया अन योय हिना परिवार केळ ह्या रह्या। पौल अन सिलास प्रार्थनानी ठिकाण पर हमेशा लोकून मिलता था, जहाँ यहूदी लोग प्रार्थना करता था। रोज योय यो ठिकाण पर जावानी वक्त एक दासी लड़की, जो दुष्ट आत्माना सहारेती काम करती थी, यो हिवना पाछ लागी। आ दुष्ट आत्माना सहारेती यो लोकूनो भविष्य बोलती थी। आहुई रीती यो भविष्य बोलीन हिना मालकना वास्तर घणु धन लावती थी। यो रस्तेती जावानी वक्त यो दासी लड़की चिकरती थी, आ आदमी सबंती मोठा देवना सेवक छ, अन आ तुमन उद्धारनो रस्तो बोलू करत। यो हमेशा आम करती थी, करीन पौल कटाली गयो। आखरी एक दन जद यो लड़की चिकरान लागी, तद पौले हिना आड़ी पलटीन हिना अंदरनी दुष्ट आत्मान बोल्यू, येशू मसीहना नामती म तुन आदेश देऊच क हनामती बाहर निकली जा। अन रपकनच हिना अंदरती दुष्ट आत्मा हिन छोडीन बाहर निकली गई। आ देखीन यो लड़कीना मालकन घणो राग आयो। हिन समजी गयु क दुष्ट आत्मा शिवाय यो लड़की लोकून भविष्य बोली कोनी सक। म्हणजे हानो अर्थ आम क हाक्या लोक हिना मालकन पैसा कोनी देनारा, क यो लड़कीये हिवनु भविष्य बोलनु क हिवना केळ सु हुशेन। करीन यो लड़कीनो मालक पौल अन सिलासन रोमी अधिकारी आड़ी ली गयो अन हिवे हिवन मार्यु अन हिवन जेलम घाली दिदा। हिवे पौल अन सिलासन जेलमनी एकदम अंदरनी खोलीम मेल्या अन हिवना गोडा लाकडावम अटकाया। पण तरी बी योय अर्धी रातना देवनो जय जयकार करीन हिना गीत बोलू कर्या। फेरी अचानक यो ठिकाण पर एक मोठो भूकंप हुयो अन जेलना सबंद दरवाजा आपोआप खुली गया अन कैदीवने साकले बी तुटीन पडी गये। तद जेलनो जेलर जागल हुयो अन जद ही जेलना सबंद दरवाजा उघडेला देख्या, तद यो घणो हैरान हुई गयो अन हिन आम वाट्यु क सबंद कैदी नाशी गया हुशीन। करीन यो स्वतःनो जीव दी घाला लग्यो थो। किमक हिन मालूम थु क जर शिपाई नाशी गया तो रोमी अधिकारी हिन जीवती मारी डालशीन। पण पौले हिन चिकरीन बोल्यू, थांब, तू स्वतःनो जीव दे नको, किमक हम सबंद हाच छे। जेलनो जेलर थरथर कापतो पौल अन सिलास कन आयो अन बोल्यो, मारो उद्धार हुनु करीन महे सु करान पाहिजे? पौले हिन बोल्यू, प्रभु येशू पर विश्वास मेल तो तारो अन तारा घरानानो उद्धार हुशेन। फेरी जेलनो जेलर पौल अन सिलासन हिना घर ली गयो अन हे हिवना जखम धुया अन पौले हिना घरना सबंद लोकून येशूनो सुसमाचार बोल्यो। जेलना जेलरे अन हिना घरमना सबंद लोकुये येशू पर विश्वास मेल्यो अन बाप्तिस्मो लिदो। अन फेरी जेलना जेलरे पौल अन सिलासन खानू खलायु अन हिवे एकठा मिलीन आनंद कर्यो। दुसरा दन शहरना अधिकारीवे पौल अन सिलासन छोडी दिदा अन हिवन फिलिप्पै शहर छोडीन जावान बोल्यू। तद पौल अन सिलास हवे लुदिया अन दुसरा भाईवनी भेट लिदी अन हिना बाद हिवे यो शहर छोडी दिदू। येशूना बारामनो सुसमाचार फैलावतो गयो अन मंडळीनी वहाड होती गई। पौल अन दुसरा मसीह गल्ढा येशूनो सुसमाचार बोलता अन शिक्षण देता घणाच शहरूमती प्रवास करता गया अन हिवे घणाच पत्र बी लिख्या अन मंडळीमना विश्वासीवन उत्साहित कर्या अन शिक्षण दिदू अन हिवना मना काईक पत्र बायबल मना पुस्तक बनी गया।